अरे जय राम करिया भाई। भैया, जय राम, जय राम। बैठ, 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 बैठ। अरे बैठाई अच्छे पूरा। भाई के मैं हा आपे मन कर जात रहे हों। कैसे, का काम है? अरे बड़ा समस्या में फंसे हों करिया भाई। मोका बता समस्या, मैं हल करत हूँ। ऐसे का? का? कोन जनी मोला नी महकाथे, करबे त नी करबे ते। अरे, एक तो बस पिया। हाँ। बाकी तो सब जो भी समस्या हल हो जाए। सब हल कर दूँ मैं। सही में? सही में। अब बताय ल कहाथस, खैर एक पौवा किथस करिया भाई। हाँ। माँ कसम मैं तोला एक अद्धी पिया दूँ, अगर मोर समस्या हल होगे ता। सब समस्या मोरे तीर आके हल होथे। ऐसे का? तब मैं बतात हों करिया भाई, अतेक जड़ मोर उमर हो गे हे। हाँ। जेन टूरी ल लाइन मारथों ना, चाहे कानी रहे, खोरवी रहे, बिलई रहे, पंडरी रहे, चाहे अंधरी रहे, एको झन मोला पसंद नहीं करे भाई। देख बतात हों। कुछ अच्छा उपाय बता। उपाय बता, सुन। बोल। तैं लेटर ओटर देहे हस? लेटर? हैं? आज तक तो मैं लेटर दे बर तो कोनो नहीं दे हूँ करिया भाई। मैं शेखर का कहे हूँ एक झन का, तैं बताइस पूछिस मोर कना। हाँ। कि का करना है बताओ। हाँ। वो टूरी है। हाँ। मैं कहा देख। हाँ। ये लेटर धर। हाँ। मैं लिखे रहे हूँ, पहली बताइस तो। हाँ। ओका जाके दे देबे। हाँ। पीछू म आगिस तो। टूरी पाछू म आगे? घर में बैठ के। लेटर दिस तहाने? अरे घर में बैठ के। अरे माँ कसम भाई, ते अभी अभी पी ले, अभी पी ले मोरो बर एक ठन, ते ह लेटर लिख ले भाई। ओ बात है। हाँ। तोका लेटर दिए हूँ। हाँ, लेटर देस। तैं माई लोग का दे। हाँ। कोनो का दे। हाँ। ठीक है। वो मोर गिर में आ जाही। तोर गिर में आ जाही। अउ बात है। हाँ। कभू कभू एखर रिएक्शन हो जाथे। रिएक्शन? जैसे मारपीट दिस, लात वात घूसा मा, हाँ। ओखर में मैं तैयार हूँ। हाँ। तोका दू लौठी परही, हाँ। मैं झोंकिहूँ। ऐसे ना, वो भी समस्या अगर आ जाए अड़चन बीच वाले बात, ओला ते झोंकबे। मैं झोंक। मोर ऊपर आँच नहीं आन दे। आँच नहीं आए, लेकिन वो बात है। हाँ। तैं देबे। हाँ। तीन सीटी मारबे। कोई भी समस्या में पड़ जाऊं त तीन सीटी मारहूं, तहन ते आ जाबे। कुकुर बरोबर दौड़त पहुंची। गऊ। ऐसे का? हाँ, लेकिन वो बात है भाई। हाँ। ठीक है, तीन सीटी मोरे आसे पास में करबे, तीन सीटी मारबे। हाँ। बजाथे ना सीटी। हाँ, ये दे। हाँ, ठीक है। हाँ। अउ मैं नहीं आहूँ। हाँ। तो फिर मोला कहिबे। आ जाबे ना? बिल्कुल पहुंच अरे पक्का, हाथ मिला भाई। तो सुन। चल लेटर, लेटर। ये दे भाई। लेटर। ठीक है। हाँ। ये स्पेशल तोर बर लिखे हूँ। एला मोर बर खास करके लिखे। अब ते जानत रहे यार। मैं जानत रहे हूँ, कहे था। हाँ। वो बिसाहिन का तैं कहे रहे ना। हाँ, हाँ। अउ दू झापड़ दे रहिसे भाई। हाँ, हाँ। मैं रहे हूँ मैं। ऐसे का? मैं देखत रहे। मैं सोचे परेशान है ढोल ढोल। हाँ। तो एखर कुछ करना चाहिए। हाँ, हाँ। रात कन 3 बजे तक। हाँ। अंग्रेजी में लिखे। ऐसे का? अरे वाह, वाह, बहुत बढ़िया काम करे भाई। अंग्रेजी में लिखे हो तो खुद समझ नहीं आया, अगला आदमी समझ आए। अगला आदमी जान डरही ला ना? जान डरही, जान डरही। सिर्फ वो दे भर दूँ। बस दे देबे, सुन। हाँ। देहे के टाइम तको थोड़ा ना आराम से देबे ओका। हाँ। हाँ, बता के देबे। हाँ। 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 एक धर ले के। ऐसे का धर ले के? धर ले के। हाँ। है ना? हाँ। नहीं धरही, हाँ। तो अलग बात है। नहीं धरहीच। धरबेच करही ना। हाँ। ठीक है, हाँ। सुन, हाँ। जाओ, हाँ। अउ दे के आओ। हाँ। ठीक है, ठीक है। संझा पिया। ता संझा पियहूँ भाई, काम हो जाही ना सफल। बिल्कुल। गऊ। काम होबेच करही। तो फरक भर नहीं खाना चाहिए भाई। अब कोई भी बीच में फंसहूँ तो लाठी मोर ऊपर पड़ही कहा था। मैं खाऊँ। लेकिन जो भी समस्या में पड़हूँ मैं, हाँ, तीन सीटी बजा जाहूँ, तहन ते वो जगह में आ जाबे। मैं पहुँच जाऊँ। तो चलो तो करिया भाई। घोड़ा बराबर दौड़त पहुँची है। हाँ, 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 चल ठीक भाई। हाँ, हाँ, चल रे दादा। हाँ, वो भौजी के त ना पानी बेरा के टाइम हो गए, बस वो घर ले निकलतेच होही, तेकर ले चुपचाप, कोई ती नहीं दिखत हे, पारा परोस के मन, एदे कर चुपचाप सपट लेथों अउ धीरे से झांकहूं। ए भौजी, कहाँ जात हस के? हाँ, कहाँ जात हस ओ? पानी का? पानी जात हस? हाँ। सुन ना, तोर बर एक ठन बढ़िया वाले चीज लाए हूँ मैं, हाँ। आए? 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 माँ कसम, तोर लाइक हे वो, ओला ते ना, तोल बताहूँ ते पागल हो जाबे बैरी। बता न तो गा। सही में? हाँ। अउ नाराज तो नहीं होस ना भौजी? नहीं हों गा। नहीं होस ना? नहीं हों। नहीं होस? कसम से? कसम से। देख, कोई ना, ओ भैया ल मत बतलाबे, तोला रे पगली, मैं एकदम दिल से चहिथों रे मोर रानी, मोर गत गत। अउ सुन ना, देखा ना पहली गा। ऐसे का? ये देख ले, ये ला धर, ये है ना, माँ कसम, लव लेटर हे वो। काय? लव लेटर हे। ये काय कहिथे गा? अरे, एला पढ़बे त जानबे, एमे का का लिखाय तेला धर तो ले, एकदम दिल तोर गदगद हो जाही माँ कसम। हाँ, है ना? वो ढंग जाके पढ़ लेबे, कोई भी नहीं देखे, है ना? ले त मैं अब जात हूँ, बाद में फिर बताबे मोला, ठीक है? हाँ, हाँ। अइसे लो, एला का जब दिए हस? आय? काय हे? कदे हे? ये का कागज हे? काय हो, देखा तो। देख ले, काय ला। अरे दाई। ए दादा। बस रे ढोलो। ए दाई। मोला डौकी कहते हैं, लेटर दिए बर पाए है। ए, रुक जा, रुक जा, रुक ना। ये काय करत हे? तू लेटर देके तैं नाटक करत हस? ए दादा, ए दाई वो, ए दादा, ए दाई, ए दादा, ए दाई, ए दादा, ए दादा, बचा दाई, ए दाई, ए दादा, ए दाई, ए दादा, भाग रे, भाग रे दादा, ए दादा। मोर डौकी के लेटर दिए हे, ढोल ढोल के मजा कता आज अच्छा बताए हंव। ए साले हा, करिया हा, तोला अच्छा चूतिया बनाइस हे। रा रे साले, तोला पहुंचात हों ना, आय, ये लेटर ला देबे, कोई समस्या लगही, कोई जगह परेशानी में पड़ जाबे, आय, तहन तीन सीटी बजाबे किस, अउ साले ला तीन सीटी बजाओ। साले नहीं आइस, तो ऐसे मार खवा दिस। रुक रे करिया, मिलबे तो करबे, तहन बता दो साले। अच्छा बेटा करिया, ते मोला अच्छा चूतिया बना हे, हाँ? ये लेटर ला देबे, तहाने कोई समस्या पड़ जाही, हाँ। तो तीन सीटी बजाबे के, अउ साले नहीं तो मैं नंगत मार खात हों, अब ते तीन सीटी बजाओ, कइसे नहीं आइस बे? तो सीटी बाजिस नहीं हो। हाँ? नहीं बाजिस। अबे बजाओ सीटी बे। अब मैं अंते करे हूँ। त नहीं सुन पाए। सीटी तो कहे रहे जोर से बजाबे कहिके। तब कहते जोर से बजाओ बे। सीटी जानथे कुकर के? नहीं। कुकर के सीटी बजथे, माई लोग मन दौड़त दौड़त जाथे। ऐसे? हाँ, तो उसने बजा रहे थे सीटी, मैं कुकर बर महूँ आते दौड़त दौड़त। ऐसे का? अरे, हाँ। मोर दारू का होइस हे, मैं चखना ला के रखे हंव, अभी मोर काम होही तब लाग देख यार, मोर काम जब तक सफल नहीं होही ना, मैं दारू नहीं पियाऊँ भाई। ऐसे कोई उपाय बता यार, ते नंगत मार खवा देख, बतात हंव मैं। हाँ। ए दार से। हाँ। अभी हाँ। एक देत हंव। तैं जो ए गली में जाबे ना, हाँ। ओला मत देबे। हाँ। ठीक है, आराम से कहिबे, एक पढ़ना है, सीधा घर में जाके हाँ। पढ़बे। ऐसे का? ऐसे कहिके देबे। हाँ। त तत्काल पढ़ कहिके कहा। अरे तो वही नहीं कह रहे थे यार, पहले से हो। एला दूँ अउ घर में जाके पूजा करे के बाद ही पढ़ना है। पूजा उजा कर लेबे, ओकर बाद में पढ़बे कहिके दूँ ना। अउ ओखर इच्छा है कि तुरंत पढ़ही, तुरंत तोर काम हो जाए। अब बाद में पढ़ही तो बाद में काम होय। न ते बता फिर कैसे करहूँ तेला? एक हफ्ता कहि देबे ना, आराम से पढ़ लेबे घर में जा। जा, आराम से नहा धो पूजा पाठ करके पढ़ लेबे। आस पास में ओखर घर वाला मत रहे, ओखर डौका फौका मत रहे। तब पढ़ लेबे कि कहूँ ना, ठीक। तन काम सफल हो जाही ना। सफल हो जाए। लेकिन अभी दूसरा दूँ, दूसरा दूँ ना। ओका मत देबे, ओका में फेर मार खा, ज्यादा, ज्यादा मार खाबे। हाँ, हाँ। अउ देख, हाँ। ए दार से बतात हों, तीन सीटी। मारहूँ जी ना, उसनेच करहूँ ना। उसनेच। ले तो देता। मैं फिर पहुँचत हूँ ना। हाँ, तहन में हाँ। ये काम सफल हो जाही ना। अरे, पूरा 100% गारंटी है। हाँ, तो खारल धर के आगे। अरे, मैं चखना रखा काम ह सफल नहीं हुआ, कैसे पिया दूँ यार? हाँ, हाँ, हाँ। एक कते काम करता, फिर तोला पर मिल। हाँ, हाँ, चल, ठीक है। ठीक है। चल रे, अब। आह! माँ कसम, कितना बम दिखत रे जी, एकदम ललचात हे, ऐसे लगत हे, ये धर के चूम लेतेंव, अउ खास करके मोर डौकी हो जाती। माँ कसम रे दादा, दिल गदगद हो गे रे। ओ, ये रोगहा कैसे करथे तैं रे? देख के तैं। हाय मेरी जानू, सुन ना। तो शरम आथे मोर जानू कहिथस? अरे सुन तो पगली, तोर बर कोई एकदम अच्छा वाले चीज लाहूं पगली। का चीज है? अरे एकदम बढ़िया वाले, देखाओं का? देखा तो का चीज है? येला ना, हाँ। ये ऐसे चीज है, ये है ऐसे चीज है, ये मस्त घर में जाबे, पूजा पाठ कर लेबे, नहा धो लेबे, अउ कोनो घर में मत रहे, तैसे निकाल के एला पढ़बे, तहने तो किस्मत जाग जाही पगली। ए भगवान के कुछु लिखा है का? अरे ते नहा धो के मस्त पूजा पाठ करके ते पढ़बे ना, हाँ। तोर दिल एकदम गदगद हो जाही पगली। सही बात, ले जाया ए दाई। का है? का हे? ए जी, का चीज दिस हे जी, यही हा? ए, तो का कहत रहिस हे? अकेला म पड़बे, तोर घर में कोनो नहीं रही, त मस्त नहा धो ले, मस्त सज संवर लेबे, तेकर बाद ना, एला अकेला म खोल के पड़बे कहत रहिस जी, देख ना यही हा। तो साधु बाबा हस का? नहीं, ऐसे कुछ नहीं। का, का लिखे का हे वो? का लिखे हे सब? वो अपना, अकेला म खोल के पढ़बे, तो तरक्की होही, हाँ, अच्छा रहिबे, बढ़िया रहिबे। रह, पढ़त हँव मैं, हाँ, फिर बतात हँव। एमा लिखे, "I love you, करिया।" हाँ, तो मैं करिया ना। मैं तोर से बहुत प्यार करथँव रानी। हाँ। मैं तोर करिया। मैं थोड़े हूँ। कोन हर करिया? मैं मोर दाई ला छेड़त हस। नहीं, नहीं। लव लेटर देत हस। भैया, भैया, भैया। कोन हर करिया? मैं बला के लात हूँ। बला के लात हस? मैं बला के बला के ला, उहू ल कुटिहौं, तहू ल कुटिहौं। हाँ, हाँ, मैं लात हूँ, बला के लात हूँ, तुरंत लात हूँ। तुरंत लेके आ, तुरंत लेके आ। साले ले। कोनो कागज दे, तो तैं इसने तो मत धर के ना यार, बताना चाहिए। जानत रहे हाँ जी, ओह ना, मोला मस्त इसे पकड़िस हवय, तहाँ ले ना, एले पूजा पाठ करबे, अकेला म कोनो नहीं रही। तभो ले, इसने कोनो भी कुछ खाए ला दे दे तो खा लेबे का? नहीं। मोहनी ओहनी दे दे तो। ए ददा, मैं बच गेंव। I love you करिया लिखा हे, अउ कोई I love you ढोल ढोल लिखातिस, ते माँ कसम मोर तो हाड़ा गोड़ा नहीं बचतिस। अउ वो साले करिया ह, आय, पहली घाव जो मार खवाइस नहीं, ते पूरा ओकरेच हाथ रहिस हे। रुक रे बेटा, अब तो ना चुतिया बना के तोल धर के लेगत हँव। चल दारू पियहूँ कहिके, अउ उकर मन कर मुलाकात करवाहूँ, अउ मस्त भर भर के देवाहूँ रे बेटा। रुक जा साले। अरे करिया भाई। अरे बैठ, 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 बैठ। ऐसे ते मोरे इंतजार करत रहे होबे। मैं अगोरत हँव। माँ कसम भाई, का लेटर देस यार। हाँ। अरे लड़की ना एकदम वो पढ़ते साथ कूद कूद के पागल हो गे, एकदम गला म लगा लिस यार भाई। हाँ। गला म लगा लिस, माँ कसम एक नंबर के मोर सक्सेस काम करेस भाई। तो दारू पीना हे? अचानक मैं तो दारू पिया अभी? हाँ रे। दू पौवा? अरे एक बाटल पिया हूँ तो मोर काम सफल हो गे, दिल गदगद हो गे। हाँ, हाँ, चल। ए, मोर पूरा लेटर का मोर मान गयो यार भाई। चल, चल, चल। तो लेट, हैं? चल ना, मैं लेगत हँव। ढाबा में बैठ। अरे चल, ढाबा में का मछली की खाओ। अरे ते जोर की मैं तो मुर्गा खाओ। पेट भर मिली। जयराम भैया, जयराम, जयराम। कैसे उदास बैठे आज का? अरे का बताओं गा भाई, ले दे के तो मोर बिहाव हो हे। अउ कैसे? का अतका हो गे? सुंदर डौकी मिले हे। हाँ, हाँ। हाँ। अउ मैं का बताऊं, मैं एक करिया हा, ये ढोल ढोल सो लव लेटर देवाय रहिस हे। अब एका तो पढ़े आय नहीं। ऐसे का? अब पढ़े नहीं आय, तेकर सेती मोर से बिहाव होय, नहीं तो मैं तो दुनिया खोज डारे हूँ। डौकिया नहीं मिलत रहिस हे मोका। ये ढोल ढोल हर मोरो बाई का वो दिना तो लव लेटर दिए रहिस, फिर मैं गड़त ले मारे रहे ढोल ढोल का। तोरो बाई ल दिए रहिस? ता? ढोल ढोल दिए रहिस? बात हे, हाँ। मोरो बाई ल दिस हे, ढोल ढोल हा दिस हे, लेकिन करिया के नाम लिखा रहिस हे। करिया के नाम? हाँ। और मैं तो वो पढ़े नहीं पाए हूँ लेटर मैं पढ़े हूँ, करिया के लिखा, नाम लिखा बस ये करिया के करस्तानी हे। करिया करस्तानी हे तो फिर वो करिया को अच्छा बाज, कूटा बाज। समझ गए, नहीं तो तोरो डौकी हाथ ले बोल निकल जाए, मोर डौकी निकल जाए। ढोल ढोल लंग ना करिया हे करवात हे, करिया का छोड़ना हाँ, करिया का छोड़ना नहीं है, वो ढोल ढोल और करिया दोनों का छरना है आज। छरना है? कूटना है आज, हाँ। ये मैं है ना भाई। हाँ, बता ना। वो ढोल ढोल का कहे होता है, करिया के लेके आ, तो फैसला होही। लाए दे ओकर, हाँ, लाए दे, वो लाए गए, वो लेके आत हे, ओकर बाद ना उन दोनों जी के बूता बनात हन, ठीक है? देख दे ना भैया, मोर आदमी में ना मोल गारी खवाइस हा, मोल बतात हूँ। ए, करिया है ना, ढोल ढोल खूब लेटर देवा हे। अरे, अतका मया करत हँव मैं एकर बर के पूछ मत। तो आए दे आज ढोल ढोल के लेके। ए भैया, ए दे, करिया आगे। कोन हर करिया? ए दे निपटो। नहीं यार, करिया। मैं आत हूँ दादा। हाँ? ए, रुक, कहाँ जाबे? ओ, पकड़, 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 का हो गया, कोई बता। अरे, का हो, बता। अरे, हो, का हो? आदमी मेरे कत्ते अरे, खवा दे, अरे, कुछ बता। अरे, मान ले, हमारा आदमी ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।